दोस्तों, जय हिंद, जय छत्तीसगढ़। दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में। अउ आज मैं बहुत दिन बाद ब्लॉग बनात हूँ। पिछला ब्लॉग मन बचेच हवय नवरात्रि के, जो बहुत सारा है ना, सब बचे, मतलब बाद में एडिट करके डालहूँ। मोला काहे टाइम नहीं बन पाथे, क्रिकेट के अभी हमर मैच चलत कॉलेज की तरफ से, तो रोज प्रैक्टिस चलत हे, तो ओकर कारण ब्लॉग मन भी पड़े के पड़े रह गए हे अउ मैं एडिट नहीं कर पात हूँ। अउ देख सकत हो मोर गर्दन कितना काला होगे, मतलब इतना फेस काला होगे, यहाँ से इतना गोरा इसे दिखाहा त आप मन ला यकीन नहीं करा। तो अभी मैं फिलहाल ले हूँ नया फोन, जो आप मन के ही सपोर्ट वगैरह से होहे। अउ ज्यादातर मैं आप मन ला दिखाहा अभी फोन कौन सा ले हूँ, का हवय। अभी वही फोन से रिकॉर्ड होवत हे नया, आप मन ला पता चल गया होही। अब एती भाई यहाँ बैठे, देख सकते हो यहाँ पर, ये देखो, चलथन ए तरफ अंदर, मोर घर, मम्मी पापा मन यहाँ हवय, ये देखो बैठे। तो ये हरे मोर फोन, कौन सा फोन है देखो, 13 हरे ना, 14 समझही कई झन, 13 हरे, 13 भी समझ सकते हैं, 14 भी समझ सकते हैं, 15 भी, लेकिन हरे 13 वाला बतात हूँ मैं। अरे बैक कैमरा से दिखाहा अभी, ये मैं 14 ले हूँ खुद से पैसा सकेल सकेल के। यूट्यूब के पैसा ला बहुत दिन ले नहीं निकाले रहे हूँ, बहुत दिन से सकलावत रहिस। अउ ओकर बाद, ओकर ले ज्यादा तो इंस्टाग्राम के पैसा से लिए हूँ, मतलब इंस्टाग्राम से प्रमोशन वगैरह एती ओती करके। अउ वो सब आप मन के ही सपोर्ट से होए, आप मन ही इतना हेल्प करथा, मतलब सपोर्ट करथा, वीडियो वगैरह देखथा ये वो, तो ओकरे कारण तो ही हो पाथे जो भी। तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। ये फोन मैं आप मन ला दिखात हूँ, चलथन ऊपर, ऊपर में जहाँ तक आप मन ला मोबाइल दिखाऊँ, ओकर ले पहली ना मैं कॉलेज से बैट भी लाया हूँ, ग्लव्स लाया हूँ, थोड़ा बैट हवय, जो नया बैट हवय, ओला नॉक करना है, खोलना है इसे टक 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 मार के, तो ओला खोल लेथन। तो चलो ऊपर चलथन मस्त। मम्मी करा मांग लेथन रस्सी। भाई ये बैट नया है, ये थोड़ा नॉक करना है, अच्छा से खोलना है, तेला खोलहा। ये है मोर, अरे यार निकला तो नहीं, फंस गई इसी ये बॉल। तो चलो प्रैक्टिस करथन थोड़ा। मम्मी कर मंगथन मोजा, मम्मी मोजा दे, मोजा, मोजा में बॉल डालना है ऐसे, अउ रस्सी बांध देना है। रस्सी हवय खराब वाला हव। मम्मी ढूंढत हवय मोजा, मोजा ढूंढत। ये दे फेंक दिस मम्मी ऊपर। अरे यार, क्यों फेंका? ले मोजा ढूंढत मम्मी, पुराना वाला, नया वाला ढीला हो जी कर। पूरा कपड़ा मन कैसे पड़े देखा तो गुंजाए। ये मम्मी के साड़ी है के मा, एक अउ अलमारी है ये साइड ना, यहाँ हवय भाई के कपड़ा, आधा मोर हवय ये वाला, छोटे वाला मा, ये मा हवय आधा आधा, अउ ये वाला हा फुल हवय। ये दे देखो मस्ती करत हे। तो ये मोला मिल चुके हे, देख सकत हो बैट। मम्मी का साड़ी वाड़ी वाला फाल वाल का किथे ला, हाँ नहीं पता कुछ किथे, बॉर्डर बॉर्डर तेन ला दे हवय, ये रस्सी लटकाल लगी। अउ ड्यूस बॉल तो मोर कर हे तो ओला रख दे हूँ मैं, खैर कॉलेज से लाए हूँ, ये बैट लाए हूँ, ग्लव्स लाए हूँ अउ ड्यूस बॉल लाए हूँ, लेकिन ड्यूस बॉल हो चुके हे पुराना, तो मैं करहा सिंथेटिक बॉल में। खोलो पहली एला, मोर पास सिंथेटिक बॉल पड़े हवय पहली ले। ये रहिस मोर बैट, ड्यूस वाला, ये वजन है हैवी बैट। अउ सिंथेटिक बॉल मोर पास पड़े रहिस यहाँ हुई, ये देखा नीचे नहीं है, मतलब वह दे हवय। एक टेनिस बॉल है अउ एक सिंथेटिक बॉल। शुम, दोनों बॉल निकल के ढूलते ढूलते ऐसे, अउ बॉल बॉल निकालना अउ प्रैक्टिस करा, तब बढ़िया होही। मोर फोन देख सकता आप मन, ये कवर हरे अउ पूरा नया है, मस्त एकदम सोल्ड तगड़ा। ये वाला कवर लगा हूँ मैं जानबूझ के, एप्पल स्टिकर स्टिकर नहीं, एकदम सिंपल वाला, सिंपल ज़्यादा बेहतरीन लगथे मोला करके। अउ ये रहिस मोर सेटअप वगैरह, एक एला ऐसे कर देता तो ये पूरा सेटअप, ये बेड, ये रूम मोर। अउ जो जो मोला चाहिए रहिस, मोला खैर, जो जो चाहिए रहिस वो सब मोर ड्रीम पूरा ही हो गया समझ लो। मोला गाड़ी के शौक नहीं है मेन, तो मैं नॉर्मल से गाड़ी हवय मोर करा एक ठो HF deluxe, ओला ले रहेन एक साल पहली। ओकर बाद मोर कंप्यूटर के शौक हवय, कंप्यूटर ले हन, हेडफोन वगैरह का का पूरा कंप्यूटर के सेट स्टूडियो टाइप के। साइकिल चाहिए रहिस, साइकिल चलाता हूँ मैं तो साइकिल होइस हे। ओकर बाद लास्ट विश रहिस कि मोर फोन लेना है, तो फोन ले डरे। अब मोर पता नहीं विश बढ़ही कि नहीं, का है तेन, चाहत एक आदमी के खत्म नहीं होय, हमेशा बढ़ते रहिथे ऐसे हवय। लेकिन मोला जो एवरेज चाहिए रहिस वो होइस खुद से, मतलब मैं थोड़ा मेहनत कर करके आप मन के सपोर्ट से ये सब ले हूँ। खैर कुछ कुछ चीज में घर वाले मन थोड़ा थोड़ा हेल्प भी करे हे, लेकिन ज्यादातर मैं अपन पैसा लगा, लेकिन घर वाले मन हेल्प करे हे। तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ एक बार फिर से मैं। हाँ, तो चलो अब करथन क्रिकेट के प्रैक्टिस। एल लगाथन देला। हाँ, ला रे, ये बच्चा खिलावत हे। डाल ओला मोजा में डाल। ए बाबू, लग जाएगा, लग जाएगा। सिंथेटिक बॉल हरे, एमा बैट ह पूरा खुलही। ओ काय, ये बैट हरे नया। ए बाबू, लग जाएगा, एला काबर, एमा डाल, मोजा में डाल। या। बैट कहाँ है, बैट? ये। अब इसको बांधेंगे हम लोग ऐसे, ऐसे बाबा। निकालेगा। ए, इधर ऊपर नहीं भाई, ये चढ़त। तेरा पूरा, अरे यार, ये बिस्तर को निकाल दिया यार तू। बाबू जा, बाबू तू नीचे चल, नीचे चल, नीचे चल, मस्ती नहीं कर। पूरा निकाल दे, चल इधर आ। हाँ, चप्पल पहन, चप्पल पहन जल्दी, ऊपर चढ़ा दे इसे। चप्पल पहन ले, ले। ओए, इसको पहन, चल, चल बाहर चल। ये ना, वहाँ जाके पूरा ओला चालू करही, पड़पड़, पड़पड़, पता है मुझे। बटन मन ला, चल। ये ले, देख तो भाई, सुभाष भाई को देख तो। अबे लटके हुए ही लगा, ये निकल गई। ओहो, पूरा जाला वाला हो गया। एक आते। ए बाबू, उठा नहीं सकत। सुन ना, ये टेबल लाइट को निकाल ले। हाँ। हमारा देश। पाँव पड़ोला अउ चुपचाप एला रख दो हमार कमरा मा। ऐसे। चल देख तो भाई को, सुभाष भाई को। बेड ला पकड़ तो देख तो सही। साहब, ये पूरा तहस नहस करके रख दे, मोर घड़ी वड़ी सब, मोबाइल सब ला एती पूरा नहस कर दे। ये देखत हो, ये दे, ये मोला ठीक करे लग जा भाई, नीचे छोड़ के आवला। अरे यार, रखो इसको ला। ये दोनों बैट, एक मोर बैट, एक कॉलेज के हरे। चलो, यहाँ बांधे लगी। ले जा भाई, भाई, शुभम ले जा, नीचे ले जा। ये सब चीज ला ये तरफ लाना है, कुर्सी लेती लाद रहे हूँ। अब बेंच मन ला ले जाना है, तहन ओकर बाद होही। अब ये बैट ला अंदर रख देता हूँ, ये खुले हुए काबर की। तो ये मम्मी आगे थोड़ा झाड़ू पोछा लगात रहिस का, सब सामान मन बिखरे पड़े रहिस, त एती लग देन हमन ह मिल के मम्मी मन। अब ये देखो, ये मोर जस्ट रूम, रूम के बगल में ये हॉल पड़े रहिस हे। हॉल के लाइट ला निकाल दे, बीच में लगे। तो ये हरे आई कांटेक्ट करे बर ओनली, नॉकिंग करे बर तो अउ हवय, काबर कि कॉलेज में हमन नॉक नॉक थोड़ा बहुत अउ करे हन, तो बैट खुल चुके हैं, मतलब पकड़ के ऐसे कैच मारते ना, वो सब कर चुके हैं। तो अभी भी अउ करना है। ये तो मोर आई कांटेक्ट बर हे, लेकिन बैट में ऐसे बॉल रख के ठक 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 मारना है। हथौड़ा भी आथे जो लकड़ी के, ओला भी मारहा मैं हा, लेकिन फिलहाल अभी ये करथन। अब देखो आई कांटेक्ट कैसे करथन। अभी हमर एक दो दिन में ही मैच हरे, बाहर जाना है अपन कॉलेज के तरफ से। पिछले साल हमन फाइनल जीते रहन, फिर देखथन का होथे। ये साल तो प्लेयर नहीं है ज़्यादा, दो तीन झन बस अच्छा हवन और बाकी झन के उम्मीद नहीं है, कम झन है। तो अपन तरफ से जितना हो सके। कल हमर अउ मैच है भाटापारा वाले से, बलौदा बाजार के हमन भाटापारा वाले मन से अभी अभी मैच हो रहिस तो हमन जीते रहन। अउ कल अउ मैच है, फिर ओकर बाद परसों हमन ला जाना है बाहर, महासमुंद जाना है, वहाँ बहुत सारा टीम आही आसपास के जितना भी। तो फिलहाल अभी मैं करत हूँ आई कांटेक्ट, ये सब मैं बचपन में करा हूँ ऐसे करके। आई कांटेक्ट होथे ऐसे। लटक गे साला ह। ये लटक गे। तो ऐसे आई कांटेक्ट होता है जी। एला ऐसे फंसा देथन ना, ऐसे नहीं फंसा। बचपन में पूरा मैं इसने करा हूँ, हमर गली वाला घर रहिस ना, गली में अटका के करा हूँ। अतना तो उतना ज्यादा बैट नहीं खुला, लेकिन थोड़ा बहुत खुल जी। ये पापा भी करत देखा, मोर बचपन में इसने सिखावा है, छोटे रहे तो एकदम। हमर घर के गली में ऐसने बॉल ला लटकावा है, हे माँ, ऐसे एक डंडा लगावन ऐसे, पता है, गली में ऊपर तो खाली रहिस हे, तो ऐसे डंडा लगावन, डंडा में करके ऐसने सिखावा है मोर बचपन में ना गा। तो ये करत है, देखो कि मोर मम्मी साफ करत है इस, मतलब पूरा रूम ला, और बच्चा आग बिगाड़ दे रहिस तेकर सेती। भाग, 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 तहूँ कर बे, जा, तहूँ कर। पूरा घर भर ऐसने क्रिकेट खेले लग जा। हाँ। हाँ, वो एक से एक ना, ये जगह मस्त है। अब थोड़ा धूप हा कम होही ना, यहाँ धूप बहुत ज्यादा है, ओकर बाद मस्त करे में मजा आ जी। इतने नीचे के सीन दिखा। हमर यहाँ कांग्रेस के पंजा छाप के झंडा लगे, काबर के हमर पापा कांग्रेसी है, नेता हवय, एल्डर मन हवय जो पार्षद देथे वैसी, अउ जिला उपाध्यक्ष भी रह चुके हैं ना, तेकर से महामंत्री वगैरह बहुत कुछ। तो यहाँ से देख सकते हो सीन कैसे हवय बाहर के। ओ, ओ मोजा, अब एला ठक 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 एला निकाल के भी मारहा, तब ये बैट ह खुलही अभी अच्छा से। खैर, एमा मोर आई कांटेक्ट होत अभी। ए मम्मी आके सो गे हे मोर रूम म, और ये मैं बैठे हूँ, ये पापा। ये देखो मोर मोबाइल फ्रेश दिखथे ना, अभी कवर लगा दे हूँ मैं। खैर, पूरा फ्रेश वाइट है, पूरा तगड़ा जोरदार दिखथे वाइटे वाइट में, लेकिन मैं कवर लगा दे हूँ। अउ खैर व्हाइट ला सब झन देखे छो आप मन हा, वीडियो फोटो बहुत झन के। ए नाम से मैं कवर ला नहीं खोले, ए नाम से, नहीं तो जानथो खोल देथंव आप मन कहा, मतलब मन में लगथे ना, इसे पूरा देख लेते हैं तो अच्छा लगथे, इसलिए तब खोलता हूँ। ये देखो कवर खुल चुके हे एकर, और पूरा प्योर व्हाइट देख सकत हो। और एकर जाके मैं सबले पहली ना आज जाके एमा ग्लास गार्ड बोलता हूँ, कैमरा के जो गार्ड है ना, ये लगवाए हूँ, काबर कि पड़थे तो टूट टूट जिही ओकर डर में, तो ये पहली लगवाए हूँ सबले पहली आज। ये देखो, तो अब कवर लगा देता हूँ मैं, ये कवर मोर मस्त नॉर्मल कवर ले हूँ, सिंपल, ताकि मोला अच्छा लगे इसे करके। हमन ला एक चीज दिखाना रहिस, तो ये चार्जर हरे, पहले ये हटा देता नहीं से। एमा हवय मोर फोटो, जो कि मैं अभी तक लगवाए नहीं हूँ, मतलब दीवार में लगाहाँ, कौन सा जगह में लगाऊँ इसे समझ नहीं आत। ये जगह बेस्ट है, ये जगह बेस्ट है। और एमा थोड़ा सा हल्का सा पानी के सीपेज आवत है, नाम से नहीं लगाता हूँ, पीछे तरफ ले फोटो खराब हो जाते, जिसे गणेश भगवान थोड़ा थोड़ा हो गए, लेकिन ठीक है, मैं पीछे में झिल्ली लगा दे हूँ फ्रेम की। और ये साइड भी हल्का हल्का सीपेज आवत है, जो कि अभी बाद में ठीक कराहाँ, अभी रूम ला मैं ये नाम से रखे हूँ। तो अभी चलो फोटो दिखाता हूँ आप मन ला। अरे ये गुड्डा मुर्की रिंग ला ही मैं रख दे हूँ, स्टूडियो से बनवाए हूँ मस्त। ऐसी ना की रिंग जो हवय ना, ऐसी बहुत सारा वो हवय, मोर फोटो लगे लुगाए हवय मोर दोस्त को स्टूडियो में। तो ये देख सकते हो, ये फोटो, ये फोटो है, नॉर्मल में दिखाता हूँ। ये फोटो देख सकते हो मोर एक, ये दूसरा फोटो बड़े से मस्त, और ये तीसरा फोटो मोर, अरे हमर विराट कोहली भैया के फोटो। तो ये मन हवय, एला लगवाना है मस्त। की रिंग हवय मोर फोटो वाला, लेकिन नहीं है, वो दोस्त के स्टूडियो में पड़े हवय, वो बना के रखे बिकट सारा। ये देख सकता हूँ पापा के साथ कौन सोए, ये सोए रहिथे साले, इसने सोथे एकदम आदमी मन टाइप के, लइका मन टाइप एकदम। ये देखो ना पापा, लइका है का लइका, पोटार के सुतथे कभी कभी तो, अभी भी पोटारे छे। देखो यदि ओकर हाथ कहाँ गे, ये अपने सुते वाला बुलाए नहीं है ना, खुद से आए हो तरफ ही। अतना टाइम मैं मस्त एक्सरसाइज करता हूँ पता है, लेकिन अभी नहीं करत हूँ, काबर कि अभी मैच चलत है, डेली प्रैक्टिस चलत, डेली नवरात्रि के बाद से अभी तक, मतलब 3 हफ्ता हो गए करीब। वही मा अच्छा ये है कि चर्बी जो हवय पेट वेट के वो घटत है, लेकिन घाटा ये है कि एती एती बॉडी थोड़ा बहुत अभी मैं चालू करे रहा हूँ घर ही में रबड़ रबड़ में जिम करना, तो वो नहीं कर पाता हूँ, काबर कि शरीर वहाँ थक जाए रहिथे, वो आके कतका करबे तो गड़बड़ हो जाती है नाम से। नहीं तो मस्त, एक आध दिन वो अगला ब्लॉग मन में बताहाँ मैं कैसे करता हूँ, मस्त मजा आती। तो अभी मम्मी ला है चाय के साथ रोटी। ये देखो, लाल चाय पीथन हमन ज्यादातर, दूध चाय बहुत कम पीथन। तो थोड़ी खाबे? नहीं, मोला खाएच के मन नहीं करत कहीं। दे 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 दे, तो उसे एक दू ठे, एक दू ठे दे। आज का का निकालत मम्मी? तो उसला निकालना मोर दाई, बिस्किट मन ला नहीं। अब मैं एक तो मिनी ब्लॉग बना रहे हूँ, देखे हो, चुरा के खा देता हूँ मैं। हाँ, तो वही सब तभे लुगा के रखे सब ला, देखो। तो मैं सो गे रहे हूँ अभी, वो सो के उठे हूँ, आप मन ला दिखा दूँ, देखो फर्क देखो, यहाँ से पूरा काला है इतना, हाँ, और यहाँ से गोरा हुए, पर नहीं दिख पावत, किसे नहीं दिख पात, रियल में बहुत दिखा, यहाँ से काला है देखो, इतना पूरा गोरा है और यहाँ से पूरा चेहरा काला हो गया मोर कुछ दिन में। तो अभी मैं आ गया हूँ घूम घाम के, मस्त आ गया हूँ, खाना खा बैठा था, मतलब 9 बजने वाला है, 7, 7:30, 8 बजे का आ गया हूँ, घूमत घामत दोस्त मन कर जो जाता ना, ओकर बाद अब खाना खाए बर बैठे हूँ। सबसे पहले मोला खाना देख, पहले एला देथे मम्मी है, देखो चिकन सब्जी, चिकन चावल में करके, तो ये खावत काबर कि मोला परेशान मत करे, मोला एकर से तेला दे, पापा बैठे हैं। आगे मोरो खाना भैया मस्त, मैं डबल डबल ले ले खाता हूँ, बिकट भूख लगत हे। तो अब टाइम हो गए है, मैं सोचा था सोहा करके, सोए से पहले मैं वीडियो एडिट कर लेता हूँ कुछ। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बता। रुको रुको रुको, जाओ मत अभी। हाँ, गरबा वरबा वाला बहुत सारा वीडियो हवय, ब्लॉग ओला डालहाँ मैं अगला ब्लॉग में। ये लेट हो चुके हैं, मोर मोबाइल में स्टोरेज नहीं रहिस, ये नाम से मैं नया फ़ोन लेव ना अभी, तो अब डालहाँ बना बना के, यही नाम से दिक्कत ही। ठीक है, तो कमेंट में जरूर बता वीडियो कैसे लगिस, और मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।